सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बुद्ध पूर्णिमा है, बुद्ध के नमन। बोध गया में आज बुद्ध जयंती समारोह के उद्घाटन बिहार के राज्यपाल राजेंद्र विश्वनाथ आलेलकर करतन। जातीय आधारित गणना पर हाई कोर्ट लगौलक अंतरिम रोक। कोर्ट कहल कि जनगणना करावे के अधिकार केंद्र सरकार के है, राज्य सरकार जाति आधारित सर्वे न करा सके है। कर्नाटक विधानसभा में भाजपा झोंकल अपन पूरा ताकत। बजरंग बली मुद्दा पर कांग्रेस बैकफुट पर आ गेलक। यूपी में पहिलका चरण के नगर चुनाव में जम के पड़ल वोट। देश देशांतर मगहिया दलान अपन 112वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। बिहार के 31 गो नगर पालिका में चुनाव 9 जून के करावल जाए। आज रिलीज हो रहा ले द केरला स्टोरी। मणिपुर में सेना तैनात कर देवल गेल। दंगाई के देखते गोली मारे के आदेश जारी कैल गेल है। 22 बच्छर से फरार राम बाबू उर्फ राजन सारन से गिरफ्तार कैल गेल। ओकरा भीर से AK-47 rifle, 460 को कारतूस के अलावे 50,000 रुपया नगद बरामद कैल गेल। रांची में 15 लाख के इनामी गया के रहे वाला इंदल गंगू कैलक सिलेंडर। इनकाउंटर में मारल गेल अनिल दुजारा, ओकर खिलाफ 18 गो हत्या के अलावे 60 से बेसी केस दर्ज है। गोवा हिमालय में होयल ज्वालामुखी विस्फोट। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की कहलका कि पुतिन के अंतर्राष्ट्रीय अदालत के करे पड़त सामना। इंग्लैंड के महाराजा चार्ल्स तृतीय लेल मुंबई के डब्बा वाला भेजलन पुनेरी पगड़ी। पाकिस्तान में अफगानिस्तान सीमा से सटले 8 गो स्कूली शिक्षक के गोली मार के हत्या कर देवल गेल। चीन और लाओस के बीच चलावल गेल यात्री रेलगाड़ी। गया जिला के अंतिम स्वतंत्रता सेनानी राजेंद्र प्रसाद सिंह के 100 बच्छर के उम्र में होयल निधन। उनका राजकीय सम्मान के साथ कैल गेल अंत्योष्टि। भारत गौरव ट्रेन गया जंक्शन पर पहुंचल। मानपुर के सिखड़ मोर भीड़ से ब्राउन शुगर के साथे तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। बाजार में ब्राउन शुगर के कीमत 2 करोड़ रुपया आंकल जा रहा है। पुलिस के देखते भागई बाइक सवार के धीरजापुर भी होयल दुर्घटना में मौत। बेलागंज के रिसौद मोड़ भीड़ बाइक सवार पार्थ सारथी पेट्रोल पंप के मैनेजर से 72,000 रुपया छीन लेला। अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में कोलकाता नाइट राइडर्स सनराइज हैदराबाद के हरा देलक। पाकिस्तान न्यूजीलैंड के एक दिवसीय मैच में 3-0 से शिफ्ट कर देलक। भारतीय तीरंदाज सभे 10 स्वर्ण पर कब्जा जमावे लेल उतरतन एशिया कप में। जंतर मंतर पर बैठल पहलवान मांग कैलन है कि निगरानी से जांच करावल जाए। चली चली एक बार फिर से अपने सभे के बुलेटिन काका के राम राम।